महामंत्री जी। प्रणाम प्रणाम। की भए गेलै अपना का? महामंत्री जी। हाँ। She मैं आज क्या देख रही हूँ? क्या देख रहे हैं? जब भी मैं दर्शन दरबार आते थे, ये महल कितना सुंदर लगता था। हाँ। ना जाने आज इस महल में सन्नाटा सा छाई हुई है, क्या बात है, मैं जानने के लिए चाहती हूँ। आज जो ये आपका दरबार, ये आपका महल, ये आपका राज सन्नाटा छाया है। हाँ। इसका वजह आप नहीं जानते? मैं कुछ भी नहीं जान रही हूँ महामंत्री जी। अभी अभी। क्या हुआ अभी अभी? आपके होनहार पति ने। मेरे पति? मेरे पति को क्या हो गया? ए, वो देखिए, आपके होनहार पति ने हाँ। आपकी बड़ी दीदी को इतना मार लखाओ, इतना मार लखाओ। बड़ी दीदी को? तब। मेरे स्वामी जी? ए, मारता मारता लालटून के घर ना भगाए दे। महामंत्री जी, मेरे स्वामी का तो दिमाग खराब तो नहीं हो गया है? दिमागे खराब है। हे भगवान। मारते मारते, हे भगवान, इस दिमाग नहीं से कमल राज के। हाँ। इन्ना बसवारी इन्ना भगाए दिल। महामंत्री जी, ऐसे यदि दारू शराब पीता रहेगा, मैं तो बर्बाद हो जाऊंगी इस माल में। और क्या? हाँ महामंत्री जी, कुछ कीजिए ना। क्या करूं? ऐसे दारू शराब पिएगा, ये राजपाट बेच बूच देगा नशे में। हमरा तो लागे छै महारानी जी हाँ। कि तोरा पति देव ना हाँ। कहीं 2-4 दिन में नहीं सारा जमीन जायदाद बोतल में डबो डाल। क्या? तब। जमीन बेच के दारू शराब पीते हैं? पहले तोरा पति ने पिए रहो 5 कट्ठा 10 कट्ठा बेची क्या। हाँ। या बे प्लाट प्लाट बेचे जी। महामंत्री जी, यदि ऐसा चलता रहा, मैं लुट जाऊंगी, बर्बाद हो जाऊंगी। ए भिन्नी। हाँ। काल खना भिन्नी बात कर ले छुरा लालटून बाबला जमीन है उठाओ नहरवाल बा। महामंत्री जी, मैं चाहती हूँ इस राजपाट को बताने के लिए चाहती हूँ। सुन लिया एखना ई काली में एक थान बेचता हूँ कमल राज। महामंत्री जी, एकरे नहीं चलता हूँ ओकरा सामना में। ये सब मैं देखने के लिए नहीं चाहती हूँ। आप देखना नहीं चाहते? मैं इस राज को बचाने के लिए चाहती हूँ। इस राज को बचाना चाहते हैं? क्यों नहीं? अगर राज को बचाना चाहते हैं, हाँ। उस होनहार पति को खोना होगा। खोना होगा? हाँ, ये कहिए कि हमको ऐसा पति नहीं चाहिए। महामंत्री जी, इस राज को बचाने के लिए हमें कुछ भी करना पड़े, मैं करूंगी। ऐसा पति नहीं चाहिए? मैं उसे भी खो दूंगी। एकरा बहिन का कमल राज बेचना पहले पिए रहे 1 पेग 2 पेग, बेचना दिन भरा पीते रह जाओ। अहिनो पिया कहिए न देखलिए। हाँ। पहले देखले रहियो सबसे बेसी संतोषवा पिए रही बुझा, एकरो से बेसी तोरा पति पिए छौ। महामंत्री जी, हाँ? मैं अपने स्वामी को गोली मार दूं? ना ना ना, वो नहीं करिए, अहिनो नहीं करिए, एहनो करिए, एकरा छोड़ी दे, एकरा जान दे कहाँ जे जान। महामंत्री जी, इसके लिए मुझे क्या करना पड़ेगा? उस पति को खोना होगा। मैं खो डालूंगी। तो खोने के लिए क्या करना होगा? क्या करना होगा? नकली बीमारी रचना होगा। बीमारी? ढंग बुखार। ढंग बुखार। जबरदस्ती बीमारी। जबरदस्ती। खड़िया बीमारी। खरिया बीमारी। रुक जाइए महामंत्री। 4 बीमारी। बीमारी देख रहे। देखो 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 लल्टू बाबू बीमारी देखो, वहाँ नहीं होगा। महामंत्री जी, हमें कोई बीमारी नहीं है। ना, बीमारी जबरदस्ती। जबरदस्ती? अंदर से बाहर, बाहर से अंदर। वो कैसी होती है बीमारी? ए देखिए, हम बताते हैं। आप जानते हैं? तबा। तो महामंत्री जी बताइए ना। ए ठेकेदार बाबू, गिरता हूँ गिरता हूँ, देखो गिरता हूँ। आओ जाग लो, इन्हें सुत लो और ये। ए ठेकेदार बाबू कंटो कम साथ देखो बीमारी बतेबे। आप बीमारी बताएंगे? तबा नकली बीमारी। नकली बीमारी? यखनी हमर लालटन बाबू कत्ता बढ़िया लाग छै जेंट्स रंग के। आप तो जेंट्स आइए हैं। ए देखो 2 मिनट में बनी मोर लेडी। आप लेडीज बन रहे हैं? ए तो लगवा हम लालटन के कनियन रंग के। बन के दिखाइए थोड़ा। ए देखो ना। ए आए लालटन इन्ना पले नहीं लागे छौ। कहिए कचर मारते न है, कहिए कचर मारते लगभग तोरे कनियन रंग नहीं है। अब मैं तो कैसी लगती हूँ, मैं तो हेलो। हम हम कहनो लागे छै है ठेकेदार बू। आप इस वक्त ले लग रहे हैं। हाँ। आप इस वक्त लग रहे हैं मोती बाबू का बेटी ऐसी। मारबो के धोसिया। वो तो उधर से कह रहा है मंजो मंजो, हम ही कह रहे हैं। मंजू हमरा बहिनी के नाम के तोही कहा। आपकी बहन है। हमरा बहिनी के नाम के मंजू। ए ई पैसा सब पहुने लागे छै। हमरे बहिनी के नाम लेते रहतो। ए संतोष बात आर ओकरा बहिन के। इसके बातों पे मत रहिए। नहीं रहूंगी। हाँ, अगर राज बचाना है हाँ। तो मेरे इशारों पे चलिए। आपके बातों पे। तब ऐसे को करके, करके। ऐसे को करके ऐसे, हाँ। ऐसे पकड़िए। पकड़िए। हमरे पकड़वागा? तब? ई धोसिया हमरे पकड़ा लागे छै। अपनो पकड़ो नहीं। मैं अपना पकड़ूंगी। हाँ, ऐसे पकड़ के, पकड़ के, आ जोर जोर से चिल्लाइए। कैसे? कैसे? गे मैयो। गे मैयो। जाइ छियो। जाइ छियो। कहाँ? कहाँ? ठेकेदार बाल गाँव। ई दोसिया के नहीं पढ़ेबे की कहियो, यहाँ हमरे बात अब चले जे बताहो। एना पकड़ी के हाँ। अपना कहिए मैया के मैया। हाँ। हम कहे बबुआ रे बबुआ। बबुआ। महाराज दौड़े आएंगे। आएंगे। कहेंगे क्या हुआ महाराज? क्या हुआ महाराज? आपको कहना स्वामी जी मैं नहीं बचूंगी। नहीं बचूंगी। मैं नहीं बचूंगी। हाँ। जल्दी मेरे साथ साथ कीजिए। कीजिए। तब मैं बचूंगी। बचूंगी। न मेरा राम नाम सत हो जाएगा। महाराज सत कर लेंगे। कर लेंगे। जब महाराज सत कर लेंगे, हाँ। तब आपको क्या करना है? क्या करना है? प्रेम से प्यार से, प्रेम से महाराज महाराज से बहों में आइए। कैसे? जना नहीं, जना नहीं, नहीं नेबेली दुल्हन ठेकेदार बाबू अपना पति लगा ठुनकी ठुनकी काने छै। कैसे ठुनकते हैं? केना काने छै लालटून बाबू? कैसे? ए नंद देखो तोरा नहीं काने नहीं तो हमरा न देखो स्वामी जी। स्वामी जी, हूँ, हूँ। ए रे कुंदन मां देखे धोसिया एरा कौन है ना आबै छै हमरा न के सिखोन है। और आपके जैसे सिखोगे। स्वामी जी, स्वामी जी। यहाँ कहै छै, हूँ। आप बहुत दिन राज चलाए हैं, कुछ दिनों के लिए राजपाट मेरे नाम कर दीजिए, मैं चलाना चाहती हूँ। स्वामी जी लिख दीजिए ना। क्या लिख देंगे? तब फुसला पन्ना है क्या? खेत खरिहान मकान दुकान अखबार पछबार लेटरिन बाथरूम ललटुल मामला कबूतरा के भाड़ी वो सब क्या होगा? तब सब लिखवा लीजिए। आ और श्याम ठेकेदार वाला 4 चक्का। हाँ। हाँ। आ रामचंद्र वाला वो घर चतरा वाला। हाँ। लिखवा लीजिए। आ एक आ एक पैसे को लात मार दीजिए। ना बांस रहेगी ना बांसुरी बजेगी। महामंत्री जी, हाँ? आपका दिमाग है क्या? आपका कंप्यूटर है ये दिमाग? दिमाग नहीं कंप्यूटर है। ओहो। अच्छा बीमारी कैसा हुआ? बहुत अच्छा। ट्राई कीजिए, होता है कि नहीं? मैं ट्राई करती हूँ। एक बार ट्राई करो। आगी माँ गी माँ। एक रो बीमारी बने देखो। हाँ? मारबो दोषिया है। तब कैसे करूँगी? सुतना बीमारी कीजिए। बीमारी सो के करना होगा। तब खरे खरी होगा। जल्दी जल्दी बिछौना लगे यहाँ। लगाइए ना। आहे देहो देहो। आ कहवा है।